दादाजी। मैं इसने बता दूँ मैं। ए, का बताबे? ओ दादाजी। इसने का बताबे गुरुजी? क्या हुआ? ये औरत के बड़ चरित्र। हाँ। असल के इसका चरित्र है? एकर बड़ चरित्र। क्या चरित्र है फिर? तो दीदी। तोर चरित्र हे नहीं करे। का मोर चरित्र हे वो? आई, का ये तो बात अइसन हे गुरुजी। अच्छा। ये तो मैं धाराभाठा बाजार गेंव। हाँ, हाँ। उहाँ लानेंव 2 किलो जाम। ऐसा क्या? 2 किलो जाम लानेंव। ऐसा? हमर घर बर मुसवा। हाँ। हमर घर बर मुसवा गुरुजी। हाँ, हाँ, फिर? मैं उहाँ बाजार ले आएंव। मार ला हंसिया में मार गोंदा गोंदा काटेंव। अच्छा, अच्छा, उसको काट दिए। अउ सफा मुसवा दवाई डालेंव। अच्छा, उसमें दवाई भी डाल दिए? पूरा मुसवा दवाई डालेंव। हाँ, फिर? ये रोगही कते डहन ले आइस। अच्छा। जतिक मुसवा दवाई डलाय रिहिसे, ते जाम ला सफा चपेट दिस। हाय, हाय, ले देखा तो दीदी हो, कइसन पाप रचे तेला देखे ला। अबे छुट्टा ल देख, कभू त खाय नहीं हत रहा हम। वाह। ओ कुकुर के मुंह ला छीन के ला खाय, देख लाल लाल दिखत हे दे। आप भी ना यार दादाजी। मरत रिहिस खाय बर जिंदगी। ते मोर से हिनमान मत कर, मैं बता देत हँव। ते मोर से हिनमान मत कर, मैं बता। देखो नहीं तो। देखो दादाजी, झगड़ा लड़ाई से काम नहीं बनेगा। हम जिस काम के लिए आए हैं, उस काम कीजिए। आप अपना लड़की दिखाइए। का बताओं गुरुजी? क्या हुआ? मैं ह ओ डहन गेंव। हाँ। ओ डहन ले ओकर छोटे ममा आगे हमर घर। अच्छा, फिर? हमर गाँव मड़ई होथे। चल ना भांची, सगा सोदर आथे, तोर मम्मी एके झन हो जाथे। हाँ। बूता काम घलो करे लागथे। ऐसा क्या? अइसे कहिके लइका लेग गे। यानी कि लड़की घर पर नहीं है? नहीं है गुरुजी। अरे, जिस काम के लिए हम आए थे, वही जब घर पर नहीं है, तो हमारा क्या काम यार? जय राम जी की। अच्छा, तो हम चलते हैं। जय राम जी की। होत ना। गुरुजी ह तो चल दिस। गुरुजी चल दिस? तब? बला ना, वहाँ बना ले बाबू। ते कइसे गुरुजी ल बना लेबे ते हवे? ते कइसे करा गोठियाथस या? ते मोर रहत ते गुरुजी ल बना लेबे? बात ला बना लूँ कथों या। बात ला बना लेबे। मैं तोर रहत। ए गुरुजी! हाँ दादाजी। आओ ना गुरुजी, तुम तो कहा रंगथो भाई जल्दी जल्दी। ये कहीं तो धुल्ला घर तो केकरा बोक के रंगथो। हाँ, फिर क्या हो? बन जाही कथे। बन जाएगा। गंगा के माँ कहाथे बन जाही कथे। बन जाएगा? हाँ। हाँ, फिर चलिए। ले बैठो गुरुजी। ए गंगा के बाबू। ओए। एती आ तो। हाँ। हमन पर साल तीनों माई पुला कहाँ गे रहेन या? हमन राजिम कुंभ मेला गे रहेन। राजिम कुंभ मेला गे रहेन ना? हाँ। वहाँ का खिंचवाय रहेन? वहाँ तीनों माई पुला फोटो खिंचा रहेन। अउ फोटो नहीं कहे, वो फोटो कथे। हाँ, हाँ, उसने गंगा के माँ। त यहाँ दे लड़का ह भिलाई में रथे। हाँ। हैं? अउ लड़की रथे वहाँ रायपुर में। हाँ। आजकल फोटो ल देख के मन पसंद हो जाथे वो। हैं? तो फोटो बन जाथे। ऐ तैं बता ना गुरुजी ल वो, दिखा फोटो ला। ए गुरुजी। हाँ दादाजी। ए दे पउर साल राजिम कुंभ के मेला होइस गुरुजी। अच्छा, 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 मेला। हम तीनों माई पीला गे रहेन। अच्छा, मेला गए थे आप लोग? मेला गे रहेन गुरुजी। हाँ, फिर? वहाँ गंगा के माँ गे रिहिसे, अउ गंगा गे रिहिसे, मैं गे रहेंव। हाँ। तीनों माई पीला वहाँ फोटो खिंचा रहेन गुरुजी। फोटो? ये क्या फोटो है यार? दादाजी, उसको फोटो नहीं, इसको फोटो बोलते हैं। हाँ, हाँ, उसने गुरुजी, उसने खिंचा रहेन। हाँ, तो? त वही फोटो देख के बन जाही कथे। यानी कि फोटो को देखकर बन जाएगा? बन जाथे कथे गुरुजी। ऐसा? हाँ। तो ठीक है, हम फोटो ही देख लेंगे। हाँ, हाँ, हाँ। ए गंगा के माँ। आई, काय गंगा के बाबू? अरे फोटो ला ना रो। आई फोटो ला? हाँ। कहाँ रखेस या? अरे वो आइटम बम में रखे हों ना, मोर अलमारी में। मोर बैग में वो। चलो, बच्चा ने दिया या? हैं? का आइटम बम वो? आई, जा माचिस मार दे, फूट जाही। तोला तो आइटम बम कथे का रे? कहाँ हे? अरे मोर बैग में हे ना। तैं नहीं कहा था बैग में के? महूँ ला तोरो रखई मिले नहीं। कइसे मिलिस वो? आई मोला नहीं मिलत या। कहाँ हे वो? मोला नहीं मिलत हे। कहाँ मिलही तोला? आई? जाम ह 2 किलो मिल गे, घूम रहिस ते का। तेहर करहा मत गोठिया, बता दे हूँ। अब वो ह आइटम बम ह नहीं मिलत। खोज देती है त। कस रे? काय हो? ए ह काय रे? अरे, ये तो ब्लाउज हे वो। हैं? मोर ब्लाउज हे। ए कस रे, ए तो तेहा। मोर बैग में रख दे तो। ए मोर बैग में रख ले तो। त कस या? हाँ। मोर बैग भर गे रिहिसे। त हाँ। मोर बैग में भर दे त का अच्छा के वो, हैं? ते ह तोर बैग में रखे कर, मैं बता दे। बेला बार फेंकत हस। कस रे? काय हो? ए ह काय रे? ए मोर लहंगा ए वो। ए लहंगा? हाँ। त कस रे तो ते ह मोर बैग में रख दे तू। हैं? ते मोर बैग में रख दे तू। ए देखा तो नहीं। हैं? ऐसा सामान ला फेंकत हे देख। तुम्हर घर के मन फेंकथे अइसने। हैं? ले देख एकर चाल ला। देख तो बैग में रखे। गंगा माँ, ए दिल काट दे तो, अइसे कबे। तब तोर मजा ल मैं बताहूँ, हाँ। ते ह सोच बा तोर बैग में रखे कर, मैं बता दे। सामान ला बेला भर फेंकत हे तेला देख। ए दे गुरुजी। हाँ दादाजी। ए गंगा के माँ, हाँ। ए दे छेम हावे। अच्छा, वो वाले? ए छेम हे। हाँ, हाँ, हाँ। एकदम हेमा मालिनी असन दिखत हे नहीं। अच्छा, अच्छा, अच्छा। ओ ह गंगा के माँ ए। अच्छा, वो? हाँ, हाँ, हाँ। गुरुजी। अच्छा। ए गंगा के माँ ए, गुरुजी। अच्छा, अच्छा, अच्छा। अब ये बीच में हावे नहीं। अच्छा, ये वाले? अच्छा, छेम हे। हाँ। अच्छा, तगड़ा मुंछू वाला। अच्छा, ये वाले? अमिताभ बच्चन असन। हाँ। ओ, मैं हरंव गुरुजी। आप हैं? मैं हरंव गुरुजी। आप तो बड़ा हैंडसम लग रहे हो यार। वाह, मैं पहले उसने दिखत रहेंव ना गुरुजी। अच्छा, अच्छा। हाँ। अब ये बीच में दिखत हे। हाँ। श्रीदेवी असन दिखत हे। अच्छा, ये वाली? ओ मोर बेटी गंगा हे। अच्छा, आपकी लड़की है? हाँ, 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 हाँ। देखो दादाजी। हाँ। हमको ना तो इनसे मतलब है। अच्छा। ना तो इनसे मतलब है। हाँ, हाँ, हाँ। हमें जो बीच में दिख रही ना श्रीदेवी जैसी, अच्छा। उनसे मतलब है दादाजी। अच्छा। तो दादाजी, हाँ। क्या हम फोटो ले सकते हैं? वाह, बिल्कुल ले सकते हो भाई। देखो दोस्तों, ये है इनकी लड़की। आप लोगों को पसंद है? पसंद है? पसंद है आपको? नहीं है आपको? आप लोगों को पसंद है? खैर, कोई बात नहीं। आप लोगों को पसंद है ना, तो हमें भी पसंद है। आप लोग सब बराती बन करके जाना, जाना यार, जाना बिल्कुल। और बस लगाएंगे, एक नहीं दो बस लगाएंगे, आप सभी लोग जाना। देखो दादाजी, हाँ। हमें आपकी लड़की पसंद है। पसंद है? हाँ, पर एक बात है दादाजी। अच्छा। शादी ब्याह में क्या लगता है, क्या नहीं लगता, क्या लेना पड़ता है, क्या देना पड़ता है, इसके बारे में हमें तो कुछ मालूम नहीं है। ए गुरुजी। हाँ। कइसे सामाजिक काम में जाथो त नहीं जाओ? वो क्या है ना दादाजी, हाँ। हम अकेले हैं। अच्छा। हमें छुट्टी नहीं मिलता। हाँ, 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 हाँ। ना हमें कहीं आने जाने का मौका मिलता है। अच्छा। तो इसलिए हम जा नहीं पाते। देख गुरुजी, सामाजिक काम में जाथे। का सर? काय? कस या? हाँ। पर मैं कतना बेर के इशारा करत हूँ या? हैं? त तोर इशारा समझथंव तब। त ते का नहीं समझत मोर इशारा ला, हैं? कतना बेर के तोला इशारा करत हूँ, एक घाव तोला देखना चाहिए। अरे जब मैं समझ नहीं सके हूँ, हाँ? सामने में आके आँख मारना चाहिए। तोला आँख मारही, हैं? काय? लइका ह बने कहाथे। कइसे कहाथे? वो सामाजिक उमाजिक काम बारे में का जानही वो? हैं? वो ह मास्टर आदमी, कहीं सामाजिक काम ला जानही वो? नहीं जाने। हैं? शादी ब्याह मामला में हाँ, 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 हाँ। कतिक देले लागथे ते बात ला नहीं करस या? एक ठन बात अउ ख्याल करबे। ऐ, का है? अरे घर में कोई मेहमान आए, हाँ। अगर बातचीत चलत हे, हाँ। तो उसे कोचक के नहीं बुलाना चाहिए। तेरे कहाँ के? ए गुरुजी। हाँ दादाजी। ए दे समाज के नियम के हिसाब से। अच्छा, अच्छा, हाँ। लड़का पक्ष हा। अच्छा, अच्छा, अच्छा। लड़की पक्ष ला। अच्छा। कुछ देथे लेथे। ऐसा क्या? हाँ, तो क्या लेना देना पड़ता है? अब बात ऐसा ना गुरुजी। हाँ। एहू डहान ला छोड़ दे। छोड़ दिए। ओहू डहान ला छोड़ दे। उसको भी छोड़ दिए। 5 लाख दे दे गुरुजी। 5 लाख? यानी कि आप लोग हमें देंगे? वाह, नहीं भाई, तुमन हमला देहू। अच्छा, हम आपको देंगे? हाँ, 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 हाँ। अब वो कत्ती के गुरुजी 5 लाख हा? वो हा कत्ती के? हाँ। इहाँ त 1 लाख मोर बेटी के ओकर सैंडल मुरक जाथे। सैंडल मुरकथे। हैं? हाँ। अब 1 लाख ओकर स्नू पाउडर मुरक जाथे। ये दे। हाँ? बाचिस 3 लाख। हाँ। हैं? अब यहाँ आजकल आथे बरतिया। हैं? मार बस, बस के बस, बस के बस भरा कथे। अउ वहाँ दे मारथे पौवा। अउ का कथे? I am disco. Disco dancer. का रे? तो गुरुजी के आघू म डिस्को डांस करबे तो? अरे, वइसने करथे कहिके बतात हँव ना। तो गुरुजी के आघू म नाचबे तो? बतात रहेंव, वइसने करथे कहिके। गुरुजी के आघू म नाचथे। होता है ना गुरुजी, खुशी के मारे थोड़ा सा उछल रही है। गुरुजी के आघू म नाचबे तो सामने में। पर दादाजी। हाँ। हमारे पास तो अभी इतना सारा रुपया नहीं है। हमारे पास अभी सिर्फ 2 लाख रुपए हैं। 2 लाख है? हाँ, 2 लाख है। ए गंगा के माँ। काय? गुरुजी करा 2 लाख हे कथे। 2 लाख कथे? 2 लाख हे कथे। बने कहाथे वो लइका हा। हाँ। हैं? ओ हा कहाँ मास्टर आदमी। हाँ, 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 हाँ। कतिक कतिक 5-5 लाख पइसा धर के कहाँ घूमही वो? हैं? त 2 लाख कथे ना, हाँ। मांग ले, बन जही। ए गुरुजी। हाँ दादाजी। बन जही कथे। बन जाएगा। बन जही कथे गुरुजी। ठीक है, हाँ। हम आपको अभी 2 लाख रुपए दे देते हैं। हाँ, हाँ, हाँ। क्योंकि मैं इस पैसे को ना इस काम के लग रहा था कि मैं अभी मेरा वो पटाना है, उसके लिए मैं पैसा रखा था, वो उस काम में लग गया। चलो कोई बात नहीं, आखिर काम ही लग गया है। लो दादाजी, ये रही आपकी 2 लाख रुपए। लो दादाजी, 2 लाख रुपए लो। ये लो, ये लो। 2 लाख हे। 2 लाख रुपए हे। 2 लाख हे। हाँ। क्या दादाजी, पैसे को आराम से लेना चाहिए ना। ए, बात अइसन हे गुरुजी, पइसा के आघू मोर हाथ जल्दी उचे ल धरथे। नहीं, 2 लाख है, आप इसको बैठकर आराम से गिन। ले ना गुरुजी, अब तुमन ह गन डरहू त का गने लागही। हाँ, 2 लाख रुपए है। पक्का 2 लाख हे ना? हाँ, हाँ, 2 लाख। ए, गंगा के माँ। ऐ काय गंगा के बाबू? ए दे। ऐ काय? ए दे, 2 लाख। ऐ 2 लाख? 2 लाख हे। हे बे, पूरा? पूरा 2 लाख हे गंगा के माँ। गिने हस वो? पूरा गना गे हे। जय लक्ष्मी। जय लक्ष्मी, जय लक्ष्मी। बने था। ये कहाँ रखों या? अरे ते गोदरेज में रख दे ना वो। हाँ। देखो दादाजी। हाँ। हमने आपको 2 लाख रुपए दे दिए। दे डरेंव भाई। ठीक है। हाँ। और कहीं इसमें धोखाधड़ी तो नहीं होगा ना? वाह, ओकर बर तो चिंता मत कर गुरुजी, जबान के पक्का आदमी हे। ऐसा? हाँ। हम ऐसा ही आदमी चाहते हैं। हाँ, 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 हाँ। क्योंकि जो हमारे साथ धोखा करता है ना, हाँ। उसके साथ तो हम सख्ती से पेश आते हैं। नहीं गुरुजी, अइसन बात नहीं हे भाई। ऐसा? हाँ, बिल्कुल, हमर सन ओसन बिल्कुल बर्दाश्त नहीं होय। तो आप अपनी लड़की कब पहुंचा दोगे? अब बात अइसन हे गुरुजी, जो अपन ममा घर गे हे। हाँ। अब उहाँ ले आही, त मैं बिल्कुल पहुंचा दूँ गुरुजी। नहीं, पर भी 2 रोज, 4 रोज, 6 रोज, ऐसा कुछ समय। अब अइसे तइसे करके 15 दिन धर ही दे ना गुरुजी। अच्छा, 15 रोज। हाँ, बिल्कुल 15 रोज हे। चलो ठीक है, आप 15 रोज के बाद पहुंचा देना। बिल्कुल पहुंचा दूँ। 15 रोज के बाद 20वाँ दिन नहीं होना चाहिए। नहीं होय गुरुजी। नहीं होगा ना? बिल्कुल नहीं होय। देखो, हाँ। हमने आपको 2 लाख रुपए दे दिए। दे डरे हो भाई। जब आप अपनी लड़की हमारे यहाँ लाओगे ना, अच्छा। तो आपको 3 लाख रुपए दे देंगे। बिल्कुल गुरुजी। ठीक है? हाँ। देखो यार दोस्तों, ये है हमारे होने वाली बीवी, ठीक? और इसका चेहरा देखो ना, कितना हसीन है चेहरा, आंखें कजरारी है। अरे कितना हसीन चेहरा, कितनी प्यारी आंखें, कितनी प्यारी आंखें, आंखों से झलकता ए गंगा के माँ, ए गंगा के माँ। ये कॉफी बनाथे का वो? हाँ। कॉफी नहीं जानत? बिलई हड़ा के बनथे का रे? तोला बनाना नहीं आय? ले चल, चाय चल बना। ले जल्दी बना वो। चल गा, लगत हे इही कुलिया कने रही। अब मैं यहाँ कोला पता पूछों, कनो हावो गा भैया मन? अरे, का होगे जी? ये थान सिंह घर कोन मेर हे भैया? शीतला चौक में जाबे, अभी कल जाके पूछ लेबे, देख के जाबे, कुकुर बैठे हे। हाँ भैया। ए ससुर मन, ए ससुर मन। ए गंगा के माँ। ऐ काय गंगा के बाबू? चाय बन गे ना? ऐ चाय ह डबकत हे, हाँ। चाय डबकत हे? हाँ। कसे मुहाटी में कसे वो कुकुर असन नरियासन लागथे वो? जा देख तो ये कोन हे? हैं? जा देखबे कोन हे, हाँ? ले जा देखथों। ए ससुर मन। ते कोन अस जी? पाँव परत हों। वाह, ते कोन अस? मैं तुम्हर दमांद हों। हमर घर सामान वामान नहीं मंगाय हन हमन हा। अरे फेर हो सकथे गंगा के माँ कोई मंगाए होही ते। ए गंगा के माँ। ऐ काय? कस रे? काय? सामान मंगाय हस का वो? मैं कोला सामान मंगाहूँ वो? ते हा तो 15 महीना दिन बार मेटाडोर में सामान ला मंगा देथस या। त मैं कोला सामान मंगाहूँ वो? हमर नो हे। नो हे, जा दूसरा घर कोई भेज दे। ए बाबू, हमर घर सामान नहीं मंगान कथन, बगल वाला घर खोई जा लेग दे। मैं सामान नहीं कहत हों। हाँ। मैं तुम्हर दमांद हों। तुमन चिट्ठी भेजवाए रहो ना, गंगा ला लेवा के ले जाहू, मैं उही दमांद हों। अच्छा, ए गंगा के माँ? काय गंगा के बाबू? अच्छा, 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 अच्छा। ऐ काय? ओ टुरा ह तो दमांद कथे वो। दमांद कथे? दमांद कथे वो। कते वाला वो? ओ नान नान में शादी कर रही हैं। अयो नान नान के या? चिट्ठी भेजे रहे हैं। गंगा के बाबू? ओ? मैं नान नान में देखे रहे हूँ या। तो नान नान में बिहाव हो गंगा के माँ। कतिक बड़ बाढ़ गे हे वो। वो चल ना देखो, हम हटे में खड़े। देख लियो काय? ले चला। ले चल तो यार। ये दे। हे सूरज नारायण भगवान, सुग्घर करो, सुग्घर करो। मोर बेटी गंगा के जीवन में मास्टर बाबू आइस वो। आइस गंगा के माँ। आइस ना? आइस, आइस। मोर बेटी के जीवन ह संवर गे दाई, संवर गे। संवर गे। यहाँ चितवा मुख लग देख तो कैसे दिखथे गंगा के बाबू। ए गंगा के माँ। काय? वह एकर आँखी ला देखो, वहाँ दे। पोचवा हे। पूरा दोनों आँखी पोचवा। अउ नाक ले देखबे त कंद कंद। अउ वो। आई? गंगा के माँ। कैसन बस अब वो। वो? या। ये दई। सुपारी बन है। चीरा फटा गे गंगा बाबू। हाँ। आई? अब एकर गोड़ ला देखते धरती ले खास छोड़ दे वो यहाँ वाह। के। ए डहर दिया चुन दे। हाँ। ए डहर दिया चुन दे गंगा के माँ। कैसन बदबू मारत हो? वाह। काय रे बाबू, ते काबर आहस इहाँ रे? मैं गंगा ला लेवाए बर आहों दाई। गंगा लेवाए बर आहस? हव। हमन गंगा बेटी नहीं भेजन। ते जइसने आहस ना, वइसने ते एक कटोरा ल बासी ल खा ले अउ ते गली गली, गली गली निकल जाना। नहीं दाई, गंगा ला मोर संग लेवा के जाहूँ। हमन नहीं भेजन कहिन ना। गंगा के बाबू, ओए। ए समझाते हैं या। एला समझाए लागही। कस रे बाबू, आहस बने करे हस, एक कौरा बासी खा ले अउ चल दे। गंगा तोर सन भेजबो? हव। तहन गंगा तहन भेजबो तहन तो चल देबे? हव। अउ नहीं भेजबो त? नहीं जाहूँ। नहीं जास? नहीं। कस या? ओए। ए काकर सेती जिद करत जानथस? ए सब तोर सेती, हैं? चढ़ा के रखे हस का? मारते दू लात तभे घर ले निकालते, ते तो तमाशा देखत हस वो, हैं? कहत तो होता। कहत तो हो के करत हस? प्रेम से समझात हे। कस रे बाबू, सियान आदमी कहत हन ते हमर बात ल नहीं रखत तो हरे। गंगा ला मोर संग भेज। अरे हम गंगा नहीं भेजन कहत हन। कस रे, त ते गंगा ल पाल डारबे, हैं? ते ह तोर संग गंगा में भेजो रे भिखमंगा, हैं? आहा ते कनवा, दर दर के ठोकर खात हे, त ते गंगा मोर संग भेज का, कस रे कनवा, ते भीड़ मारत ते गंगा पार दे। काय गंगा? ये कोन हरे गा? ओ? हम तो दू झन रहेन या। दू झन रहेन ना? गंगा बेटी घलो आथे। चल, चल। ए बाबूजी। ओ? ये कोन हरे गा? एला काबर मारत हस? एला कहे गंगा? हाँ? हाँ भैया, तुंहर घर दमांद हरे। दमांद हरे? दमांद हरे। का मोर शादी हो गे का? अब ऐसे करबो बेटी, आजकल ना शौक शौक में नानपुन में शादी कर दे रही। काबर मारत हस? वो तो बोले, वो हो शादी, शादी झन मानना बेटी। कैसे बा? जैसे लइका मन घर गुड़िया बनाथे ना, खेलत भर ले खेल लेथे ना, हाँ। मन भरथे ना, पर ऐसे मेर देथे गंगा, वैसे तो शादी होही बेटी। हाँ। हाँ, या, काय ये या? कैसे बात करथस माँ? काय बेटी? लइका मन के घर गुड़िया तो एक दिन पर होथे।